जान तले दशरथ भाई हसो तो मजे आ गई ऊ करे मर्दे हमार 10 काठा मेनू दक्षिण के ताले हां तनिका धान लाग रहल है तनिका धान लाग रहल है कातना लागी गई रहल भाई धान तो लागल हनु कि 10 गो लिली गाय वही धाने में लुका गई रहली सब हो बड़की हां बड़की हां वो धाने में लुका गई 10 गो लिली गाय आ जान जी कि जब धान कटाए लगल है 12-14 गो बनिहार 10-12 दिन काटते रह गेला 10-12 दिन 2 काठा में तनिका भइ रहल धान तनिका कातना भगवान के कृपा हो गेल तोरा पे कह मत खाना खा धान मोय हमरा जब थाकल हस बहिर त गाड़ी से ढोआए के पड़ला खरिहान में आ जब धान ढोआ देनी है हां दमा गइल है आ जब वो सावन शुरू करौनी है न ओकर बेटी चो तो 200 ले लगाई हुर हुर निकल के चल गया सब हां सता अरे सही यार तोरा विश्वास नहीं खेनु तो त्रिवेणी बाबा ले पूछ ली है ana तो पशुपति यादव जा बालन खरिहान में रहलन पूछ ली है 200 हर हर निकाल के भगली से आ धान अच्छा ठीक है बाटो तई आ ध्यान तले उ धान भइल है उ धान के पहुंचे देख असवे के धान बेचला में देखला स्कॉर्पियो किन के देख होई नहीं की हां नहीं के देख ले तोरा पोरा बटे नहीं तो ठीक है बारे कनिका धान भइल बा बहुत धर्म काम कइले रे बच्चावा हां ये हमारा बोली बचन के व्यवहार के थी ह हां तो अरे गरीब बोलिए बचन रहता बोला जा जान तड़ा राजकुमार हमार घरवा देखा तड़ा नु अरे घर में बात वो पहले बोला का कितना बनाओ तड़ा हम पास भाई बात तरह हो हम पास बने बनाते ही हमारा में तो पति रहबे कइल बा पत्ती एथुए में पत्ती में का तो ही कहत रहल पत्ती में डबल रहे का तो ही कहत रहल हां तो कह जान तड़ा हमार तो घरवा तू देखते बाड़ा हां देखत नहीं ओकरा पे पिछवाला छदवलिया देखा तड़ा ना हां वही पे जान जी हमार दादा बने ना एगो सरसों के पेड़ लगा देले रह अच्छा आ जान जियो कि जब हवा बहता नु 9 मन एने गिरता आ 9 मन पाछे गिरता हमनी के तो भैया बोटर परेशान हो गइल बानी आता गिर जाता अरे पूछो मत हां एकदम परेशान हो गइल बन जाओ हवा चलत है तोनी के एकदम परेशानी हो जाती हां हवा चलता था और ई सब एनियो चलता दोसरो न ले लेता वो दोसरो के घरवा में गिर जाता ई न बात बा आये कही तोरिया लगौले रहन तो दादा एगो पेड़वे लगइले रहन एगो पेड़वे रहे उ तो 9 मन गिर जाता मैं 9 मन एने हेने हवा मारता पश्चिमा तो 9 मन एने गिर जाता आ पूर्वा मारता तो 9 अरे तो तोर मौगियो तो हमें लटे पिसान लेखा लाग रहत का कहता तो गोठरवा में तोर मौगी आई एकर मौगी बिया था बुरबा के सब तो कहता सरसों मारे हाथ ना कमा झरता और डिग लागले नहीं खे कौन देर भकोल हारे मर दे एक कहे ना कि तोरा ना खेलो त ना बैठनी हमरा में ऐसा बैठ जाला भैया ई तो आता ना झूठ बोल दिहल स ये ले तो बरियारे झूठ हमारा बोले के पड़ी बिना बोलले ए हनी के रहन छूटी ना बाटू कबेले सारा मने में बुदु बुदु काहे का करता तास पत्र ध्यान बे कहीं और ध्यान बरे जानत हो सब बुदु बुदु कइला के क्या देख हमरो दादा रहनु पाई कम चार ना कुप्ती साहब हां उ एगो ऐसन लगी रखले रहन ऐसन लगी रखले रहनु कि जब बदरिया के खोदस नु बस बरिसे लागे हां आ फिर खोदस नु तो बन हो जा अब जान जे है कि हमर गहूं 10 काठा पटावे के रहे आ काल्हे देखले ना खोदले रही हां ओही लगी आले अच्छा आये बेरा बन को देनी आ देख ले बेरा काटना फरस घाम गई ये मोर बड़ा काम के लगी तोर दादा धले बन रही है अरे अब लगिया रखाला कहाँ बता दी जे सबसे ज्यादा ए में झूठ बोलले हुई ओकरा ये थिया में रखाला तुहन जना एगो ताश खेलता जा तेजबेनी चाचा के नाती बा कि गलिए में पेशाब करते हुए लड़की के सामने हां गलिए में पेशाब करते हुए फिर ओने से नहीं आता देखने कि फिर गली में पेशाब करता ये मर्द सही कहता हूं नहीं हो दो हाली हम देख लिए खराब बटे उरोहिया में जान तलो राजकुमार के मतलब राजकुमार हमारा रंग देख भले हां चलो ठीक है
जानल राजकुमार हमहू काल देखनी नु रहिए मर्द मुतत जात रहे मुँह तो जाता रहा हो हो कैसे बताता है कैसे मुतत बे, मत देखनी गली में। नहीं खड़े मुतत चलता कहीं एगो होला न आदमी आड़े लो त कहीं पेशाब करेला उसला पाड़ा नियन भइल जानल आ रहिए देखनी हम काल तर मुतत जात रहे अलबटा हो का अलबटा हता रे के ओकरा मन सोखई लागल बा मन सोखई लागल बा त 2-4 सोट दे दस हमर के बात कहल काय मन दे बहितर फोकाट के एक दूसरा है ना आ काले ओकर बाबू दादा लौर लेके झेल त समरब बहस के ले बड़ा चल के रहन द 5 आदमी चलल जाए चलो हो राजकुमार ठीक बा चलो चल त्रिवेणी बाबा कहाँ बन देखल जाब हां त्रिवेणी बाबा चल के कहा ठीक ई मान ल हेतन ओकर के मारना न देबो ना मारे के नहीं जब मान ल कि ना सुधरी तो ओकरा बाद हमनी के देखल जाई हां दिक्का हो दिख चाहिए तो हमनी कहा ए बंद करे दशरथ चलो चल त्रिवेणी बाबा कहता चल चलो जाता चलो चलो चला बिताइए पर देख लिया एनिए मुतता हाँ, ठीक है चलो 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 मुतते रहेला दिन भर दिन भर मुते लका खातना पानी पिएला सारा दिन हम मुतत रहेला और डायरेक्ट हो गइल बा मशीन में नलिए डायरेक्ट बाबू जाता रे कड़क हो गइल चलो से बारा एकदम कहिए देबे के हां बिल्कुल कहे के अरे मर्दे हौका रे मर्दे अरे हौका रे मर्दे ते नहीं देखा सारा देखा दे हौका देख मुतते बारी मर्दे बोड़ी और घोरी लइका बारी मर्दे तो एकरा लाज शरम बात न कियो रे मर्दे बेहाया के एकदम फटीचरे हका हम फटीचर बारे मर्दे बताओ हैराही में होइसे मुते के चाहिए रे मर्दे ते नहीं देख चल चल एकरा बाबू के चलो, चलो, एकरा बाबू के। पीटही के बाय बारे चल लो ना देखो देखो ओकर बाबू के त इहे तमाशा बा अरे मर्दे लो वो तो मर्दे मुतिया के भी सीढ़ी बनावत रे अरे मर्दी त बड़का बहू को करो से बा चला ना ओकरा दादा के है चला हइसे मर्द अनैत कइल जाला एकर बाबू को त इहे हलवा काइन करल कहबे दादा के है चल चला कहला के बा कुछ ओकर बाबा कह चल के दादा के है चला ओकर दादाजी तान के चलबा ओकर बाबा बा अच्छा मत गल बन का हां त्रिवेणी बाबू हवा का मर्द त्रिवेणी पड़ा बड़ा उनके कहे चलो अच्छा तो चलो चलो चला चला चलो चला अरे मर्दे दसो और देखता ये मर्दे है एकर लइका ना तिराहिए में मुतता आ लइका छेवार छेदवाली पहले कख कख लिखता है बुढ़ावा के देखता है बुढ़ावा देख ऊपर ले बीसीडी लिखता है देखते बा अब तो मुतिए के बीसीडी लिखता सही मोय खानदान उहे बड़ा से हनी के रहन कहां जाए कहले बड़ा से देखा ये रहन के ठीक नहीं खे अब सोचनी जे लइका को रहन ओकर बाबू ले दिया ओकर बाबू है हलबा छेदवाली पहले मुता तरन बोल के चला एकर बाबा निमन होई हन एकर बाबा मारता छते पहले एबीसीडी लिखता है मुती के हैं एकर के सोटवसिए दियो का गांव भक बोलावो आ हनी पर पंचायत होखे तो चलो गांव भक लइका बिगड़ जी हस अब भैया हम अजय यादव तमाम भोजपुरिया भाई लोग के नमस्कार प्रणाम करतनी अब भैया हम तो ढेरे झूठ बोलनी है आतना रौरा सबके हकला के जरूरत नहीं खे ऐसे कि केहू के 10 काठा में हाथना धान ना होई आ ओकरा में घर रोज का बकरियो ना लुकई है स ठीक नु आ रौरा सब इतना झूठ बोले के फेरा मत पड़ब या हम पप्पू यादव विनोद कुमार पांडे हमारो जैसन आदमी होखे के चाहिए गांव में 2-4 गो कि जौन की गांव के सब देखे भोजपुरिया जानिला सब भोजपुरिया लोग से भाई लोग से हमारा यह अनुरोध बा कि जौन हम गलती कर दिले बानी वो गलती रुआ सब मत करो रउआ सब छत पर से मत मुतब ना तो मारी हो जी गाँव में रुआ सब छत पर से मत मुतब कि कोई के देह पर छिटका पड़ जा ऐसा जो गार्जियन गलती करे लगे तो ये अच्छा ना होई ऐसे सब कोई अपन अपन सुधार करे कि इस प्रकार के गलती मत होके हम दशरथ कुमार गुप्ता सब भोजपुरिया भाई के हार्दिक अभिनंदन बा हमहू तो बहुते झूठ बोलनी लेकिन रउरा सब मत झूठ बोलब काहे कि लगी ले कहीं बदरी ना खुदाई हम सनोज कुमार सब भोजपुरिया भाई के प्रणाम करतानी रउआ सब तो जानते बानी भैया कि हाथना सरसों कबो ना झरेला हम कितना साँच बोल रहे हनी आगे से रउरा सब आतना साँच ना बोलन रउआ सब हमनी के चैनल के तो जानते हो खब JMBB फिल्म्स एकरा के रउआ सब सब्सक्राइब करब लाइक करब आ कमेंट क के जरूर बताइब कि हमनी में कमी घंटी के दबावल मत भूला हाँ